तो घर केने बा? हां आई बताओ तनी है ना बाबू का डॉक्टर मोई मतो घर केने बा? सीधा सीधा का भइल बा? बाबू डॉक्टर मोदी के घर कहाँ बा? सीधा देखी ना डॉक्टर साहब जब से अनु मोहन के पास कोरोना के सुई ले ले बारे तो इनका पेट में कपार बसत। ठीक बाबे देखत रहने। ऑपरेशन करे के पड़ी पेट में बुखार के। ठीक बा कर दीजिए। कदी हाँ ठीक बा त एगो है तनी सुई ले ली। सुन वाला हवे केने कोई थिएटर के बाहर जाइए ऑपरेशन करना है। ठीक है जा रहे हैं। आ जाइए। दुखन कंपाउंडर आओ। आइली बराबर यार बा कंपाउंडर छेने हथौड़ी लाओ। जी जनाब। इली रखो। कंपाउंडर जी जाओ ऑपरेशन हो गया। डॉक्टर साहब यहाँ के मेहरारू के बुला के यहाँ का सौंप दे लेके जाए घरे। अरे रजल हो कहाँ गइल हो छोड़ के हो रजल हो कहाँ गइल हो। मैं बाबूजी के पूजाई भइला का तन देना परसों दिए में से नाते की बेटा तारा मिठाई लोग तार बाबूजी मर गइल बारे। का तार बाबूजी मर गइल बारे। बाबूजी हां जा बुआ के लगे फोन कर दो बउआ जा बुआ के लगे फोन कर दो। का भइल बाबूजी दीदी तार जीजा जी मर गइले ऊपर गइले। का कहे बने तार जीजा जी के इतना बेहार हलक हन कि गुजर माँ जी के पास तारी पियत रहन जबे बोला जबे के मतलब में आ जाता रखन ते के बेटा कोई छोरा के छोड़ के हो बहू नहीं हो। अरे रजई हो अरे रजई ए पूरा बिस्कुट बना ना ए पूरा बिस्कुटिया में से दोनों ले ले ए नंदिया का बेटा बाबू मारा बिस्कुट लगल बा जान नतिया के बेटा मर गइल कि चल लाख लोन ले माफ हो गए। बबुआ करन बेटा हां सब के उसे कह दे फूल माला चढ़ा दे के। डॉक्टर साहब हाँ सुनने में आया जरा किसको मनो तो मर गई बुझात त सरवा की पेटे में हमर छेनिया वही से सरवा उ मर गई बा। अच्छा ठीक से जाए तो कोनो बात नहीं है ना कोनो बात नहीं है। ठीक बा अच्छा लागल हो लाइक करे सब्सक्राइब करे और थोड़ी से मार के बेल आइकन दबाई कमेंट करी।